जै माता दी। तुसें सभनें गी रामनौमी दियां मतियां-मतियां बधाइयां। जि'यां कि तुसेंगी ते पता ऐ, साढ़े डुग्गर प्रदेशै च माता रानी दी क्यारी लाना बड़ी गै शुभ मन्नी जंदी ऐ ते घर-घर लाई बी जंदी ऐ। क्यारी पैह्ले नराते गी लाई जंदी ऐ ते कन्नै माता शैलपुत्री दी पूजा कीती जंदी ऐ। अ'ऊं बी हर बारी नरातें च माता रानी दी क्यारी लान्नी होन्नी आं ते अज्ज अ'ऊं तुं'दे कन्नै सांझा करन लगी आं माड़ा क्यारी लाने दा तरीका। एह् अ'ऊं लेई लेआ मिट्टी दा कटोरा, इसी धोई-धाइयै शैल करियै साफ करी लेआ ऐ ते एह्दे च हून असें साफ सुथरी रेत पानी ऐ। तुं'दी मर्जी ऐ, तुस चाहो ते मिट्टी बी पाई सकदे ओ, भाएं रलाइयै बी पाई सकदे ओ, रेत ते मिट्टी दोऐ चीजां, पर अ'ऊं ते हर बारी रेत गै पान्नी होन्नी आं। थोह्ड़ी जेही होर रेत पाई लैन्ने आं। रेत जां मिट्टी दा जेह्ड़ा लैवल ऐ ना, एह् कटोरे कोला कोई 1 इंच घट्ट होना चाहिदा। इसी शैल करियै बराबर करी लैना। एह् जौ न, होंदे ते साफ गै न, पर फ्ही बी इ'नेंगी नजर मारी लैनी कि इं'दे च कोई होर चीज ते निं रली दी ऐ, कोई होर दाना किसै दा, सरेआं दा जां किसै होर चीजा दा दाना ते निं ऐ कोई रले दा। इं'दे बिच केईं बारी टुट्टे दे दाने बी होंदे न जौ दे, उ'नेंगी बाह्र कड्ढी लैना। टुट्टे दे दाने गी जिस बेल्लै पानी लगदा ऐ ते इ'नें दाने दा ङूर निं निकलदा, एह् दाने सड़ी जंदे न ते फ्ही ओह्दे कन्नै क्यारी गी बौल बज्झी जंदी ऐ, फंगस जेही लग्गी जंदी ऐ क्यारी गी, क्यारी खराब होई जंदी ऐ। ते कन्नै मुश्क बी लगी पौंदी औन क्यारी चा। जौ ताल्लियै ते धोई लैने शैल करियै ते खु'ल्ले पानियै च सेड़ी ओड़ने फिर। जेह्ड़े जौ उप्पर तरी जान, उ'नेंगी नाली च निं जान देना। उ'नेंगी इक भांडे च कड्ढी लैना, कट्ठा करी लैना ते बाद च उ'नेंगी जां ते गमले च पाई ओड़ना बाह्र जाइयै, जां क्यारी च पाई ओड़ना, पर नालियें च निं जान देना। एह् असें त्रै बारी जौ धोई ले न ते हून थोह्ड़ा जेहा पानी होर पाइयै एह् भांडे च ते इ'नेंगी रक्खी लैना ऐ। रेता गी बी थोह्ड़ा जेहा पानी देना ऐ, ताकि रेत थोह्ड़ी जेही बेही जा होर उप्परा बराबर होई जा शैल करियै। कटोरा असें शैल करियै धोते दा हा ते कन्नै गिल्ला करियै रक्खे दा हा। जे सुक्का कटोरा होऐ ते फिर रेता गी पानी बी ज्यादा देना पौंदा, कि भाई कटोरा जेह्ड़ा ऐ पानी चूसी लैंदा, मिट्टी दा कटोरा होंदा ना, तां करियै। बस इन्ना बड़ा ऐ पानी, रेत बी शैल बेही गेई ऐ ते सैट्ट बी होई गेई ऐ। ते जेह्ड़े असें जौ रक्खे दे हे सेड़ियै, ओह् बी दाने शैल होई गे न, पुल्ले होई गे न। केईं लोक ते जौ रातीं बेल्लै गै रक्खी ओड़दे न सेड़ियै, ते केईं सवेरै उट्ठियै सेड़दे न, 4-5 घैंटे सेड़दे ते फिर लाई लैंदे माता। ते केईं लोक सेड़दे गै निं हैन, इ'यां गै लाई ओड़दे माता ते बाद च उप्परा पानी दिंदे ते तां बी माता रानी आई जंदी, दर्शन देई जंदी ऐ। पर अ'ऊं ते इ'यै कोई 5 मिंट गै सेड़नी होन्नी आं। आखदे न भई जिन्नी शैल क्यारी आई दी होऐ ना, इन्नी गै माता तुं'दे पर प्रसन्न होंदी ऐ। माता रानी खुशियां होर सुख लेइयै औंदी ऐ। एह् जेह्ड़ी क्यारी अस ला दे आं, इसी माता गै आखदे न। ते पैह्लें पैह्लें कुड़ियां केह् करदियां हियां, किट्ठियां होइयै ते इक घर माता लांदियां हियां। ते रोज फिर उत्थै किट्ठे बेहियै ते रुट्टी खंदियां हियां ते गाना बजाना करदियां हियां, माता रानी दे भजन गांदियां हियां। इक कुड़ी जेह्ड़ी होंदी ही, ओह् सेवा करदी ही, उसी पचैलन आखदे हे। गाने गांदियां हियां, "तेल पाएओ भैनो तेल, तेल पाएओ पली पली, पचैलन फिरदी गली गली, तेल पाएओ टुप्पा टुप्पा, पचैलन फिरदी धुप्पा धुप्पा।" अजकल ते एह् सब खत्म गै होई गेदा, अपने अपने घर सब माता रांह्दे न। पैह्लें राड़े बी इ'यां रांह्दे हे, इक घर किट्ठे होइयै रांह्दियां हियां ते फिर दूई बारी कुसै होर दे घर रांह्दियां हियां। राड़े आह्ला ते हून रवाज गै खत्म होई गेदा ऐ। राड़े राह्ना बी बड़े शुभ मन्ने जंदे हे। क्यारी ते अजकल घर घर गै लाई जंदी ऐ ते इसी क्यारी गै माता आखदे न। पर पैह्लें कंधा कन्नै माता लांदे हे। माता दा स्वरूप बनाया जंदा हा कंधा कन्नै मिट्टी दा, ते ओह्दे उप्पर कौड्डियां लांदे हे ते उसी माता मनदे हे। ते थल्लै धरती पर क्यारी रांह्दे हे, कच्चियां जगह होंदियां हियां ते थल्लै धरती पर क्यारी रांह्दे होंदे हे। ते फ्ही उसी खट्टी ओड़दे हे कुसै पतीले कन्नै जां बाल्टी कन्नै, कि भई चूहे शूहे होंदे हे ते ओह् दाने खाई जंदे हे। ते ओह् खट्टने दा रवाज हूना तक्कर चला दा ऐ। ते खट्टने कन्नै गै माता पीली होंदी ऐ। जे नेईं खट्टी दी होऐ ते क्यारी जेह्ड़ी ऐ, एह् सैल्ली सैल्ली रौंह्दी ऐ। यूपी, बिहार च ते बंगाल आह्ली साइड बी लोक क्यारी लांदे न, पर ओह् खटदे निं हैन इसी उप्परा, ते उं'दी क्यारी सैल्ली होंदी ऐ। क्यारी साढ़ी लग्गी गेई ऐ ते हून कलश स्थापना करी लैन्ने आं। एह् स्टील दा कलश ऐ मेरा, ते एह्दे च में पानी पाए दा, कन्नै गंगा जल पाए दा। ते स्हेई कलश ते मिट्टी दा होंदा ऐ वैसे। एह्दे च अम्बा दे पत्तर पाइयै ते नारियल स्थापत करना होंदा ऐ। एह् ऐ नारियल साढ़ा। एह् इस पास्सै अग्गूं इद्धर नारियल दा मूंह् होंदा ऐ, ते एह् जेह्ड़ा मूंह् ऐ, एह् असें अपने पास्सै रक्खना ऐ। इसी इ'यां गै चुन्नी लपेटनी ऐ कि मूंह् एह्दा साढ़े आह्ले पास्सै र'वै नारियल दा। चुन्नी लपेटियै ते उप्पर एह्दे खम्मनी ब'न्नी लैनी। एह् अम्बा दे पत्तर न, इ'नें पत्तरें गी कलश च पाइयै ते फ्ही उं'दे उप्पर नारियल स्थापत करी ओड़ना। नारियल दा मूंह् जेह्ड़ा ऐ, ओह् अपने पास्सै रक्खना ऐ। जिस बेल्लै अस पूजा करा दे होचै, ते मूंह् साढ़े आह्ले पास्सै आवै नारियल दा। एह् सुपारी ऐ, इसी माता दा स्वरूप मन्नेआ जंदा ऐ ते खम्मनी गी बस्तर दा। ते इस करियै इस सुपारी गी खम्मनी लपेटियै ते इसी क्यारी च स्थापत करी ओड़ना। सुपारी गी ते नारियल गी टिक्के लाइयै ते इ'नेंगी धूफ बत्ती करी ओड़नी। फिर शामीं परतियै धूफ बत्ती करनी ते सवेरे रोज गै धूफ बत्ती करने कोला पैह्लें क्यारी गी जल देना। ओह्दे बाद तिलक लगाइयै ते फ्ही धूफ बत्ती करनी। इसी क्यारी गी धूफ बत्ती करने दे बाद बरैंकड़ा दे पत्ते कन्नै खट्टी ओड़ना होंदा, पर मिगी बरैंकड़ा दे पत्ते हैनी थ्होए ते अम्बा दे पत्ते मिगी कुंगले कुंगले थ्होई गे। ते उ'नें पत्तें गी में आस्सै पास्सेआ कट्टियै ते बश्कारा बी कट्टियै ते दो दो टुकड़े करी ले ते उं'दे कन्नै अ'ऊं क्यारी खट्टी ऐ। पत्ते लाने दे बाद क्यारी पर पतीला जां कोई भांडा देई ओड़ना। ते हून अ'ऊं अपने मेन दरोआजे पर लाने आस्तै तोरण बनान लगी आं। एह् कौली च थोह्ड़े जेह् बसार ते कन्नै रोलिया, एह् अ'ऊं मिक्स करियै रक्खी लेआ ऐ। अम्बा दे पत्तरें दा तोरण बड़ा गै शुभ होंदा ऐ। ते तोरण बनाने आस्तै मिगी पक्के पत्ते ते मिले निं हैन, पक्के पत्ते शैल होंदे, जिं'दा रंग गूढ़ा सैल्ला होंदा ना, उ'नें पत्तें दा तोरण शैल बनदा। मिगी जेह्ड़े पत्ते थ्होए, एह् थोह्ड़े जेह् कच्चे न, पर कोई गल्ल निं, तोरण ते तां बी बनाना गै ऐ। दरोआजे पर लाना नी, पैह्ला नराता ऐ, शुभ होंदा तोरण बड़ा। जिन्ना चौड़ा दरोआजा होंदा, ओह्दे कोला दूनी लंबाई च खम्मनी नापियै ते कट्टी लैनी। एह् पत्ते दा जेह्ड़ा डुंडली आह्ला पास्सा होंदा ऐ, इसी खम्मनी दी गंढ बनानी ते ओह्दे च परोई लैना। बस इ'यां गै गंढां बनांदे जाना ते पत्ते बिच परोंदे जाना ते परोई परोइयै पत्ते ते माला बनाई लैनी। में 11 पत्ते रक्खे दे तोरण बनाने आस्तै। 11 पत्ते शुभ होंदे न। बस बनी गेई माला। एह् दिक्खो किन्नी शैल माला। हून इ'नें पत्तें पर ना जेह्ड़ा रोलिया असें घोलियै रक्खे दा, रोलिया ते बसार, उं'दे कन्नै स्वास्तिक लिखदे जाना। बस इ'यां गै सारे पत्तें पर स्वास्तिक लिखदे जाना। ते फ्ही इ'नें पत्तें गी कल्ले कल्ले करियै ते थोह्ड़ा सुक्कने गी छोड़ी ओड़ना। कनेह् शैल लब्भा दे न पत्ते। जिस बेल्लै सारे स्वास्तिक सुक्की जंदे न ते फ्ही तोरण दरोआजे दे उप्पर टंगी ओड़ना। जै माता दी।